जी नाज़रीन, ही ब्रेकिंग न्यूज़ आहे जेका अवां ताईं शेयर कयूं पिया। मुख़्तलिफ़ शिया तंज़ीमनि तरफ़ां हाला बाईपास ते बिटशा लिंक रोड साम्हूं पारा चिनार ऐं कराची धरणे जी हिमायत में एहतजाजी धरणो। पुलिस जा वॾा अटाला मौजूद, हालात कुशीदा थियण जो ख़तरो। जी नाज़रीन, एक दफ़ो ॿीहर अवां खे ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं। मुख़्तलिफ़ शिया तंज़ीमनि तरफ़ां हाला बाईपास ते बिटशा लिंक रोड साम्हूं पारा चिनार ऐं कराची धरणे जी हिमायत में एहतजाजी धरणो। पुलिस जा वॾा अटाला मौजूद, हालात कुशीदा थियण जो ख़तरो। मरकज़ी सदर अस्करिया स्टूडेंट्स ऑर्गेनाइजेशन पाकिस्तान मोहम्मद हुसैन अल हुसैनी जो मुख़्तलिफ़ डिवीज़न जो दौरो। मरकज़ तरफ़ां मुख़्तलिफ़ जायुनि ते करायल वर्कशॉप खे ख़िताब कयो। अस्करिया स्टूडेंट्स ऑर्गेनाइजेशन पाकिस्तान जी तरफ़ां साल 2024 जे इख़्तिताम ते तालीमात अहले बैत जे अनवान सां सिंध जे मुख़्तलिफ़ डिवीज़ननि में 3 रोज़ा फैक्ट्री आलमी ऐं तरबियती वर्कशॉप 27 डिसंबर खां 29 डिसंबर ताईं मुनक़िद कया विया, जंहिंखे मुख़्तलिफ़ मौज़ुअनि तजवीद, अक़ाइद, अहकाम, तंज़ीम जे अनवान ते उलमा कराम ऐं तंज़ीम जे मरकज़ी उहिदेदारनि ख़िताब कयो। तफ़सील मूजिब डिवीज़न खैरपुर जो वर्कशॉप बोस्तर वडा में थियो, जंहिंजी सदारत मरकज़ी तोसी सेक्रेटरी सैयद ज़मान अली शाह। डिवीज़न बदीन जो मातली में, जंहिंजी सदारत मरकज़ी तालीम व तरबियत सेक्रेटरी रमज़ान इनकलाबी। डिवीज़न शिकारपुर जो गढ़ी खैरो में, जंहिंजी सदारत मज़हर शाह बुखारी। डिवीज़न हैदराबाद जो हैदराबाद सिटी में, जंहिंजी सदारत मरकज़ी जनरल सेक्रेटरी सैयद दानियाल शाह काज़मी ऐं ज़िला मीरपुर ख़ास जो हैदरी ॻोठ में, जंहिंजी सदारत मरकज़ी तंज़ीम तोसी सेक्रेटरी अहमद अली कई। वर्कशॉप जे आख़िरी राति ते मचकचारी कई वई। उन मौक़े ते मरकज़ी सदर मोहम्मद हुसैन अल हुसैनी कारकुननि खे पैगाम ॾिनो त हू फ़रवरी में थींदड़ मरकज़ी कन्वेंशन में शिरकत जी भरपूर तयारी कनि। कराची सिंध यूनाइटेड पार्टी पारां सिंधु दरिया ते 6 नवां केनाल कढण ऐं ग्रीन पाकिस्तान जे नाले ते सिंध सुकाइण ख़िलाफ़ 24 कलाकनि वारी बुख हड़ताल कैंप क़ाइमु करे छॾी। बुख हड़ताल कैंप जी अॻवानी SUP जे क़ाइम मुक़ाम सदर रोशन बुरड़ो जगदेश आहूजा करे रहिया आहिनि। सिंधु दरिया ते केनाल वारो फ़ैसिलो वापसि वरितो वञे, ॿी सूरत में एहतजाज जी तहरीक जारी रहंदी। झंडोमरी ज़मीन जो खातो तब्दील। झंडोमरी में ज़रई ज़मीन जे खाते में फेर फार जो इंकशाफ। मुतासिर पीरसन औरत जो पुट साण एहतजाज। ॻोठ रमज़ान मीर बहर वासण मसमात ख़तीजा दी उमर मीर बहर पारां प्रेस क्लब झंडोमरी ते पुट सां गॾु एहतजाज। हकुम पुट मोहम्मद जो पोटो अली बेग जो है। हाँ उमर जी थी आहियां। मुंहिंजो खतीजा बाबा 30 एकड़ सब बनी आहे। तोखे घणो हिस्सो मिलियो? मूंखे कोन मिलियो आहे। तो लिखी ॾिनी? न न बैंक खईयो। तुंहिंजो कार्ड ठहियल आहे? न बुट कोन्हे को अबा। अम्मा ऐं अब्बा जो मूं घुरियो, मूंखे कोन ॾिनऊं जो वतन कार्ड कढायां। अॼु तुणी जीअरा वेठा आहिनि त मूंखे रुपयो बि कोन ॾिनो, लोलो ईद जो बि कोन ॾिनो अथनि। कंहिं वटि बि कान वई आहियां, मूं घुरां खणियो त मूंखे चूं दौड़ाए कढऊं, महीनो आऊं कान हुईसि। कंहिंखे बि मूं कोन दहा ॾिनी आहे बाबा। मूंखे मुंहिंजो भाईचारो हया पूंदनि मूं हया रखियो। धारे नमाड़नि में कीअं वञी उन्हनि खे ख्वार करिया, उन्हनि खे हया बसि पोइ हाणे मजबूरी बुख पई मरां, बीमार पई आहियां, मूंखे बीमारीअ में कोन रुपयो ॾींहुं कहिड़ो थिए। बाबा जीअरा वेठा इनखे मरी के न विया आहिनि, न को कूड़ थी आऊं ॻाल्हायां। पाण बि कसम खणे, आउं बि कसम खणां त मूंखे ॾिनो अथई अबा कुझु बि। वञी अबा उमर जी आहे, आउं धीअ आहियांसि धीअ। इहो खातो मूंखे करे विरहाए ॾेई वियो आहे। उहे अली बेग अधो त करे पोइ वञी अली बेग खातो ठारायो संदसि, पोइ ठाराई पोटे जो। मूंखे कोन ॾिनो, मूंखे दौड़ाए कढो, महीनो सॼो छा पुरुईसि। कोटड़ी सेवण पीपल्स पार्टी जे MNA मलिक असद सिकंदर जी कोशिशनि सां 1 साल अॻु कोटड़ी मकराणी पाड़े जे रहिवासण 70 साला अमर रशीदा बीबी बलोच सां को माण्हू ठगी करे फुर करे विया।
उन ठगी कयल सोना ज़ेवर जी मालियत जी तक़रीबन रक़म 5 लख रुपया हुई, जेका अॼु अमर बीबी रशीदा खे अॼु मलिक हाउस कोटड़ी ते पीपल्स पार्टी जे MNA मलिक असद सिकंदर ऐं SHO नेक मोहम्मद खोसो पंहिंजे हथनि सां वापसि कया। उन मौक़े ते मलिक हाउस कोटड़ी में MNA मलिक असद सिकंदर, DIG हैदराबाद तारिक नवाज़ दरेजो, SSP हैदराबाद फ़र्क लंजार ऐं SSP जामशोरो ज़फ़र सिद्दीक़ चङा मौजूद हुआ। DIG हैदराबाद पारां जामशोरो ज़िला जी पुलिस जी अहिड़े बहितरीन कार्रवाई करण ते ख़ुशी जो इज़हार कयो आहे ऐं SSP जामशोरो ज़फ़र सिद्दीक़ जी कोशिशनि खे साराहियो आहे। तालुका चाचरो ऐं डायली जे मुख़्तलिफ़ यूसिन जो टूर्नामेंट मैच थी गुज़रियो। UC खिंसर, UC सयार ऐं UC गदड़ो ऐं UC तड़ अहमद ऐं तालुका डायली जे मुख़्तलिफ़ यूसिन जी टीमनि हिस्सो वरितो। UC सयार UC गदड़ो खे शिकस्त ॾेई टूर्नामेंट मैच पंहिंजे नाले करे वरितो। टूर्नामेंट मैच ग्राउंड शहीद मुमताज़ बजीर UC खिंसर में खेॾियो वियो। टूर्नामेंट जा महिमान ख़ासि सूबाई वज़ीर दोस्त मोहम्मद राइमू जो भाउ अशरफ अली राइमू, चेयरमैन टाउन कमेटी खेमे जो पार हाजी उमेद अली राइमू ऐं वज़ीर ऐं वॾेरो अला बचायो बजीर ऐं ॿियनि मोअज़्ज़ज़ महिमाननि शिरकत कई। टूर्नामेंट जी जीत थी आहे, जीत खां पुछंदासीं त किथे तव्हांजी जीत थी आहे ऐं कहिड़ियूं टीमूं तव्हांजे साम्हूं हुयूं ऐं केतिरनि रन्सनि तां तव्हां जीत जी ट्रॉफी जी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त असांजे हर साल तालुके डाली जी सभिनी यूसिन जो टूर्नामेंट थिए थो, जंहिंमें 14 यूसी जूं टीमूं हिसो वठनि थियूं, जंहिंमें तमामु 14 ई टीमूं तमामु बहितरीन आहिनि, जंहिंमें असांजो फाइनल अॼु UC गदड़े सां थियो आहे। हुन सां चांवरनि जो टारगेट ॾिनो, पोयां गदड़ो जो पैसो टारगेट चेस न करे सघी, असांखे 50,000 जो पैसो नसीब थी आहे। केतिरनि टीमनि सां इहो मैच मुश्किल इहो 14 टीमूं तालुके डाली अंदरि 14 UCs आहिनि, 14 UC जूं टीमनि हिसो वरितो आहे। 2 ॾींहं जो टूर्नामेंट हुजे थो। अच्छा, जेके टीमूं हाराई वियूं आहिनि उहे टीमूं तव्हां सां गॾु हिते आहिनि इन ग्राउंड जे अंदरि? जीअं पहिरीं ॾींहुं 7 टीमूं हारिजी वञनि थियूं त प्लेयर्स अचनि था, बाक़ी अॼु जेको 7 टीमूं अॼु जे पार्टिसिपेट कयो आहे उहे हिते आख़िर ताईं फाइनल ताईं मौजूदु हुजनि थियूं, सपोर्ट कनि थियूं पंहिंजी फेवरेट टीम खे, ऐं तमाशाई बि आख़िर ताईं हिते जेको थोरो भरपूर नमूने सां वेठा हूंदा आहिनि पंहिंजी टीम खे सपोर्ट करण लाइ। असां तमाशाइनि जा बि तमामु घणा थोराइता आहियूं जेको असांखे हर हाल में सपोर्ट कनि था। केतिरनि तादाद में तमाशाई तव्हांखे नज़र आया? तक़रीबन असां अंदाज़ो लॻाई नथा सघूं, 7 खां 8 हज़ार ताईं तमाशा हिते हुजनि था। ऐं असांखे डिस्ट्रिक्ट थरपारकर जे अंदरि जेतिरा बि असां टूर्नामेंट खेॾिया आहिनि, असांखे एतिरो तमाशाई बि जो कंहिं बि टूर्नामेंट जे अंदरि असांखे नज़र नथो अचे जेतिरो तालुके डाली जे UC जे टूर्नामेंट में तमाशा अचे थो। परे परे खां माण्हू अचनि था, कराची खां अचनि था, मिट्टी खां परे परे खां टाइम कढी टूर्नामेंट ॾिसणु अचनि था। ॻोठ अली गोहर लुंड दे सांगी फिराउ ज़िलो बदीन तालुको टंडोबागो एहतजाज कयो वियो, जंहिंमें माण्हुनि जो चवणु आहे त असांजो क़दीमी ॻोठ आहे जंहिं रोड रस्ते जी का बि सहूलियत न आहे। को माण्हू बीमार थिए थो त असां गाॾी ते खणी वञूं। असां DC बदीन बसवारनि खे अपील था करियूं त असांखे पको रोड रस्तो ठाराए ॾिनो वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। अदा मसलो कुझु कोन्हे, इहो अर्ज़ु आहे असांखे रोड रस्तो का शइ जी सहूलियत कोन्हे। को हिते को मरीज़ बीमार थिए थो, गॾा गाॾी असांखे कोन थी मिले जे खणी पुॼायूं, मरीज़ खां वधीक असां बीमार थी वञूं। कंहिं शइ जी सहूलियत कोन्हे, को न रोड आहे, न रस्तो आहे, न स्कूल आहे, ॿार बच्चा असांजा ईअं हलनि पिया, कंहिं शइ जी सहूलियत कोन्हे। को वोट वठियो वञनि, ॾियनि का शइ कोन था। ॿियो असांखे का शइ न खपे, रोड रस्तो त असांखे सही ॾियनि। कंहिंखे था अपील करणु चाहियो? DC बदीन खे। रतोदेरो में साल 2025 जे पहिरियों ॾींहं ते ॾोहारियुनि तरफ़ां SHO रतोदेरो खे सलामी ॾिनी वई। बाईपास ते हथियारनि जे ज़ोर ते फुरलुट करे आसानी सां फ़रार थी विया। रतोदेरो बाईपास अमानत अली राइस मिल जे गेट वटि मोटरसाइकिल सवार 2 अणॼातल हथियारबंदनि माल जे वापारी बाबल जलबाणी खे हथियारनि जे ज़ोर ते यरगमाल बणाए खेसि वटां 2019 मॉडल CD मोटरसाइकिल, ओपो मोबाइल फ़ोन, 15,000 रोक रक़म फुर करे फ़रार थी विया। फुर वाक़े ऐं बदअमनी ख़िलाफ़ समय ॻोठाणनि पहुची बाईपास ते धरणो हणी पुलिस ख़िलाफ़ नारेबाज़ी कई। बनू में पलेजा बिरादरी तरफ़ां ज़मीन ते मुबैना कब्ज़े ऐं जवाबदारनि तरफ़ां बिठल इमारती वण वढराइण ख़िलाफ़ एहतजाज। बाअसर जवाबदार दुर इलाइक़े में वॾी खूनरेज़ी कराइणु चाहे थी। बनू थाणे ते रिपोर्ट दाख़िल कराइण बावजूदि पुलिस बाअसर जवाबदार दुर ख़िलाफ़ को बि क़दम नथी खणे। SSP सिजावल ऐं आला अदालतूं पाण मुरादो नोटिस वठी इंसाफ़ फ़राहम कनि।
बनूलग ॻोठ राहोट में जवाबदारनि तरफ़ां मुबैना तौर ते ज़मीन ते कब्ज़ो करण ऐं ज़मीन में बिठल इमारती वण ज़बरदस्ती वढराइण ख़िलाफ़ हितां जे ॻोठाणनि मसमात हलीमा पलेजो, साले पलेजो ऐं ॿियनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मसमात हलीमा पलेजो, साले पलेजो ऐं ॿियनि इल्ज़ाम हणंदे चयो त मसलो आहे त सुबुह जो वरी बि खणी अचां कल्ह थियासीं पूरी कोन कयूं। सुबुह जो वरी सवेर सभु अची खणी कुआड़ियूं माण्हू बीठा आहिनि वॾे बंद वरी काठ वॾो हुन पासे कनि पिया। सूबेदार का बि मुंहिंजी अदालत नथो करे। सुभाणे मूंखे घर में घड़ी असांखे मारे फ़ोन करे वञनि जा हुन मां फ़ोन थिए पोइ बि मुंहिंजी अदालत कोन थींदी। जे करे न तव्हां बसि देसी ॾांहुं वञा थी, नथो सूबेदार बि करे सूबेदार खे छॾियां वञा थी कोर्ट में। पोइ कोर्ट जेको फ़ैसिलो करे सो मूंखे क़बूल आहे ऐं सूबेदार मूंसां मिलियो पिया तॾहिं नथो मुंहिंजी अदालत करे। गयो आहे चीफ मिनिस्टर ऐं हद जे SSP ऐं SHO खे त भई असांजो मसइलो हल करियो। असांजी ज़मीन ते कब्ज़ा करे प्लाट ते कब्ज़ा कनि पिया। ज़ोरिया ज़बरदस्ती 12 माण्हू वठी हथियार खणी कुआड़ा ऐं ॿिया काठ वठी असांजी पूरी सुबुह जो SHO जा विया आहियूं थाणे ते। असांजी मिड़ी थाणे मां कढी छॾी। को बि तदारक करण लाइ तयारु कोन्हे। ज़ोरी ज़बरदस्ती सां प्लाट ते कब्ज़ा था कनि, वसवार में उतारो था करियूं। त महिरबानी करे असांजो इंसाफ़ कयो वञे, असांजी हक़ रसाई कई वञे, मदद कई। सरज़मीन वाडारा मंगसी आहे सैद अकबर शाह मवाली मोरिया जे महफ़त ई असांजो सॼो नुक़सानु कयो खूनरेज़ी करणु चाहे थो ऐं असांजो SHO ॻाल्हि ॿुधण लाइ तयारु कोन्हे। महिरबानी करे असीं वरी बि मुतालो करियो SSP सिजाल ज़िले खे ऐं IG सिंध DIG सिंध खे असांजो मसइलो हल करे असांखे कब्ज़ो छॾारायो वञे। महिरबानी महिरबानी। असां जहिड़ा था कनि असांखे मटण नथा ॾियनि, कुआड़ी खणी बिठनि वञनि था वठी असां मटण नथा ॾियनि। असांजो कुआड़ी कुआड़ी नथी कुआड़ी मरण नुक़सानु आहे ऐं असां वॾो डपु आहे। असांजो काज अची चढ़ियो आहे। हाणे हे जहिड़े करण लाइ तयारु आहिनि। चूनसी हिननि खे मारे छॾियूं ऐं सूबेदार रिश्वत वठियो वेठो आहे। असांजी दाद नथो करे। झंडोमरी तालका प्रेस क्लब झंडोमरी जे हल्फ बिरादरी तक़रीब थी, जंहिंमें इलाइक़े जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। पेराइती ख़बर मूजिब AC झंडोमरी शहज़ादो अमीर जरवार तालका प्रेस क्लब झंडोमरी जे नवनि चूंडियल उहिदेदारनि खे हल्फ खणायो। AC झंडोमरी शहज़ादो अमीर जरवार चयो त साफ़ी दोस्त राति ॾींहुं जाखोड़ करे इलाइक़े जा मसला ऐवाननि ताईं पहुचाइनि था। मुल्क जो वाहिद इदारो मीडिया आहे जेका हर वक़्तु अवाम जी भलाई ख़ातिर पाण पिथोड़ींदा आहिनि। हिन वधीक चयो त कलम खे ताक़त आहे पर उन जो सही इस्तेमालु करणु घुरिजे ऐं आउं दोस्तनि खे तनबीह कंदसि त कलम सां गॾोगॾु हक़ ऐं सच जे वात ते हलनि। AC शहज़ादो अमीर जरवार सां गॾु मुख्तियारकार झंडोमरी गुलाम शबीर मीरज़त ऐं तपेदार गॾु हुआ। उन सां गॾोगॾु नेक मर्दनि ऐं साफ़िन वॾे अंग में शिरकत कई। अल अज़ीम शाह क्रिकेट ग्राउंड ते करायल टेप बॉल क्रिकेट टूर्नामेंट जो फाइनल मैच सुपर किंग क्रिकेट क्लब छोर ऐं यंग स्टार क्रिकेट क्लब छोर विच में थियो। यंग स्टार क्रिकेट क्लब पहिरीं बैटिंग कंदे मुक़ररु 10 ओवरनि में 132 रन्सूं 5 विकेटनि जे नुक़सान ते ठाहियूं, जंहिंमें रज़ाक समेजो 38 रन्सूं ठाहियूं। जवाब में सुपर किंग क्रिकेट क्लब छोर 7 ओवरनि जे चोथें बॉल ते 2 विकेटनि जे नुक़सान ते टारगेट पूरो करे फाइनल खटे वरितो। अहिड़ी तरह सुपर किंग क्रिकेट क्लब 8 विकेटनि तां फाइनल खटे वरितो। सुपर किंग क्रिकेट क्लब तरफ़ां ज़काउल्ला आरिसर 64 ऐं संदीप सोढो 62 रन्सूं ठाहियूं। आख़िर में मेहमान ख़ास जमालुद्दीन नोहड़ी, सदाम लेफ्टी, अनवर पठान, साईं बरकत नोहड़ी, आसिफ आरिसर, मौलवी सदाम अकबर नोहड़ी, अयास नोहड़ी, सरवर नोहड़ी, मुर्तज़ा नोहड़ी ऐं ॿियनि पारां विनर टीम जे कैप्टन ज़काउल्ला आरिसर खे विनर ट्रॉफी ऐं कैश प्राइज़, रनर टीम जे कैप्टन मुजीब नोहड़ी खे रनर ट्रॉफी ऐं कैश प्राइज़, मैन ऑफ दी मैच ज़काउल्ला आरिसर, मैन ऑफ दी सीरीज़ उस्मान पठान, बेस्ट बैट्समैन नरिंदर सिंह सोढो, बेस्ट ऑलराउंडर संदीप सोढो, बेस्ट विकेट फील्डर रहीम आरिसर, बेस्ट एम्पायर हाजी आलम बमरो ऐं सदाम नोहड़ी खे ट्रॉफियूं ॾिनियूं। मियां सरफराज टाउन UC 24 हैदराबाद जी मालिकी न हुअण सबबि न्यू बनात हाई स्कूल जे भरिसां क़ाइमु थियल कचिरे खे मुक़ामी माण्हुनि पंहिंजी मदद सां ठाहे रहिया आहिनि। मियां सरफराज टाउन ऑफिस ऐं UC 24 जी ऑफिस खे हिन कचिरे जी खोटाई लाइ दरख़्वास्तूं ॾिनियूं आहिनि, पर लाॻापियल ऑफिसनि तरफ़ां इहे तामीर न कया पिया वञनि। हाणे इलाइक़े जा माण्हू तव्हां जी मदद सां हिन गंदगी खे टोड़े रहिया आहिनि, जंहिं जो अॼु ॾींहुं ताईं ढेर कढणु शुरू कयो वियो आहे।
किसी ने यूसी चेयरमैन ने न टाउन चेयरमैन ने किसी ने भी जो है इस मामले को, जो अहम मामला है जहाँ पे 3,500 बच्चों का स्कूल भी चल रहा है और सामने मस्जिद भी है जहाँ पे इतनी बदबू आती है कि लोग जो है नमाज पढ़ने के लिए भी मना राजी नहीं हो रहे, इतनी बदबू मस्जिद में आती है। हमारे जो टाउन चेयरमैन है मुस्तफ़ा बिलाल साहब, हम साहब हैं, उनको सिर्फ फ़ोटो सेशन और केक काटना है बस। ये खाली केक काटने के लिए आए हैं सालगिरहों के, और जिस जो है अपना खाली फ़ोटो सेशन दिखाना है। बाकी तरक्याती काम का अगर मैं पूरी चैलेंज करता हूँ, पूरे टाउन को चैलेंज करता हूँ कि अगर मुस्तफ़ा बिलाल का कोई भी तरक्याती काम आपके पास कोई क्लिप है या कोई है, आप सोशल मीडिया पे उसको वायरल करें तो हमें भी पता चले कि वाकई इस टाउन चेयरमैन मुस्तफ़ा बिलाल साहब ने कोई तरक्याती काम अभी तक 1 साल में इस टाउन में कराया हो। लेकिन मैं फिर भी अपने यूसी चेयरमैन है, अपना टाउन को एक दफ़ा फिर कह रहा हूँ कि हमारे पास अभी भी हमने अपना काम शुरू कर दिया है जो हमारे से हो रहा है। अब कल से हफ्ते वाले दिन से इंशाल्लाह ताला, हफ्ते वाले दिन से हमारी चंदा मुहिम भी शुरू हो जाएगी। 10-10 रुपये, 20-20 रुपये जितने भी हमें ये लोग देंगे, हम इस कचरा कुंडी को इंशाल्लाह ताला पाए तकमील तक पहुंचाने की पूरी कोशिश करेंगे। लेकिन जो फंड गवर्नमेंट ऑफ सिंध जो हमारी यूसीओं को दे रही है या टाउन को दे रही है, हम हमारे नाम पे नहीं दें, क्योंकि हम आवाम के ऊपर तो ये खर्च हो ही नहीं रहा है ना। आप डायरेक्ट दें कि भाई ये फंड जो टाउन का है वो मुस्तफ़ा बिलाल तुम्हारा है, और ये जो हम यूसी का फंड दे रहे हैं ये चेयरमैन तुम्हारा है, बात खत्म। हम क्यों खाम का आसरा लगा के बैठे हैं कि गवर्नमेंट ऑफ सिंध की तरफ से हमारी यूसी का फंड आ रहा है, हमारी यूसी की तरक्याती फंड आ रहा है, हमारे टाउन का तरक्याती फंड, ये ख़त्म कर दें मेहरबानी करके। आप डायरेक्ट जो है उनको उनके अकाउंट में भेज दें, हमारे जो है सरकारी अकाउंट में भी नहीं भेजें। बेहतर यही होगा जब हमारा काम इलाकों का होगा नहीं, न नालियों का, न किसी जो है सफाई का, न कोई तरक्याती काम होगा ही नहीं, तो फिर ये फंड हमारे काम का है ही नहीं। मेहरबानी करके आप जो है ना, ये अब काम शुरू हो गया, अपनी मदद आपके तहत इंशाल्लाह ताला ये 10-20 रुपये हम जमा करके जो भी इलाकों के काम होंगे अब इस तरीके से इंशाल्लाह ताला हम कराएंगे।